संगरली, हो ली त्यार, छोरे नै काढ कै नै, के चाहवै तू? जो मैं चाहूँ हूँ ना, वो तुम दे नहीं सकते, तो क्यों आके जबान मारण लाग रही है मेरे आगे? मैं जबान मारूं हूँ? अपना काम कर ले जाके नै। शर्म आणी चाहिए, आदमी है वो तेरा। मन्नै ना आती शर्म। हाँ, आवै कड़ै तै थी, होता आवै ना, शर्म उसकै होया करै ना, उससे ना आया करै। बेरा मन्नै या, जिसकै शर्म होया करै, उससे ना आया करै। जब मन्नै नहीं आती तो मेरे में ना है, क्यों आके भै भै करण लाग रही है? मेरे छोरे गेल्यां क्यों बाटण लाग रही है तू? अच्छी करण लाग रही हूँ, सात फेरे ले रखे हैं, मर्द माणस है मेरा। लाठी, गोला लाठी देगी उसकै? दे दूंगी। दे दूंगी। कसर रह रही होगी। बेशरम, शर्म ना आंती। तेरे ले तो तीसरे दिन महाभारत खंडाए रहता ना, शर्म कोनी आवै कती? रहण दे, गैलरी टाइम की सारी बेरा मन्नै। चौथे दिन पंचायत करे राख्या करती, बकवास करण लाग रही मेरे आगे। ए बेटी, थोड़ी मंदी बोल ले, तेरी सासू सै या, या तमीज होया करेगा बहू। फेर सासू ही होगी, हिटलर तो कोन्या। अब प्रधानमंत्री सै मेरे ऊपर। हिटलर तू ल्या रख्या रे, हिटलर की जरूरत कोनी म्हारे घर में। आके बैठ गई और ओटणी पड़ूंगी। काढ दे नै। क्या तै? काढ दे नै, तेरे में दम होता है। दम तो तेरा है, पर शर्म म्हारै है ना, तेरी औकात के है? और तू मेरे छोरे के बाल पाड़ ले, लटूर पाड़ ले, हैं? औकात तो मेरी इतनी है, जब उसके बाल पाड़ दिए ना, दोबारा जामेंगे नहीं। थम अपनी हद में रह के बात करया करो मेरे तै, आके नै सर पे चढ़ जा है, जणु मोल लिया राखी हूँ मैं। गलती या हो रही है, मोल लिया हुआ है ना, अर तो वो म्हारी गेल्यां कोई तो इंसाफ करे, पर बेटी तन्नै कित कित तै रो लिया हमें, बेशरमाई की हद होया करे है। तेरे तै भी बड्डी बेशरम है, मन्नै मान मर्यादा सिखाण आळा तू होवै कौन है? ना बोलै, ना बोलै इसनै। तू चल। ना बोलै, सर पे पल्ला भी कोन्या। औकात तो मैं दिखाऊंगी थमनै थारी। एक एक चोट लग जाएगी। ए या औकात है थारी, अर हद में रहियो। आज के बाद मेरी आंख्यां में आंख नहीं मिल जा। उरै नै लखाइए गोरी। तेरा दिमाग खराब हो रहा के? क्या करने लग रही है? तन्नै मेरे पे हाथ ठाया? हाँ, ठाया तेरे ऊपर हाथ है। पाणी सर तै ऊपर चाल्या, मैं न्यू सोचा करता, मखा रहण दे, रहण दे। तन्नै मेरे माँ बाप का धक्का मार दिया आज। तो तेरे माँ बापां नै देख ले नै, यो मेरे में बड़न हो रहा, इसनै शर्म ना आती? हाँ, तो काम ना करया कर इसे में बड़न आले। और गली को मत मचा, नहीं जी घोट के मार दूंगा, भगवान कसम। हाथ लगाण की जरूरत नहीं है, ना जेल में पां पिटवा दूंगी। अरे बहम में हो। इसे बात के डरदा मारी तो यो दिन आ गया आज। मखा जा हाथ ठा दिया तो थाने तहसील करवा देगी। पर आज कहूँ तेरे तै, खुली छुट्टी है तेरी, तेरे पर जो बणै ना वो कर लिए। जितनी अकड़ में कूद रहा है ना, एक एक की कुत्ते वर्गी जिंदगी कर दूंगी। मेरे पायां में नहीं पड़गी ना, तो मेरा भी नाम के काजल कह दे। इस आंगली नै काट के ना अर हाथ में दे दूंगा तेरे, आगी बात समझ में? देखी ना आड़ै। तो तन्नै थप्पड़ मारण की के जरूरत थी? थप्पड़ ना मारूं तो के करूं माँ? आज तो हमनै घर तै बाहर काढ, तड़कै मन्नै काढ देगी। क्या खातर पाल पोस के ओड़ जोड़ करया था तन्नै? इसे दिन खातर के? अक मेरी ये बहू तो हमनै घर तै बाहर काढ देगी। जब रोळा म्हारे बाबत सै तो बेटा म्हारा बाहर जाण में कोई दिक्कत कोनी। थारे बाबत कोई रोळा कोनी माँ, मेरे खातर तम सब किमे हो, ठीक सै, किमे जरूरत ना है। तो अपणे बेटे कन्नै तो हम बोलांगे, अगर गलत सै तो। या तो ना तो मन्नै इसकै ना बोलण देती, ना भाई तेरे कै ना बोलण देती। भाई मैं बोलूं तो बोलूं किस कान्या? सब नै सब का बेरा बाबू, कौन सही सै अर कौन गलत सै। हाँ, पूरे गांव के बाहण नै बेरा लागेगा। इब जो ना बेरा ना, वो भी पंचायत बैठेगी। अरे जान। एक एक नै थाने में घसीटूंगी। हाँ, तेरे बरगी 70 हांडै हैं, करवाओगी थाने तहसील या। या तो मेरे पहले जचै थी। एक दिन यो काम तो होणा ही था माँ, आज नहीं तड़कै होणा था। घुट घुट के भी जी रहे थे, इब कम तै कम सुख शांति तै तो जी लेंगे। या जीण देगी तन्नै लागै? शांति, मन्नै बेरा है के सुख शांति होगी। म्हारे कारण भाई तेरा घर खराब हो गया बेटा। इस घर बासे की मन्नै कोई जरूरत कोनी माँ, ठीक सै, इसी बन्नो की मन्नै कोई भी जरूरत कोनी। तई बाट देखो, या के करवाओगी? किमे करवाओगी ना, जो करवाई जाएगी। चलो तम भीतर आजा, कोई जरूरत ना है। यो ही रोणा था इसका, और किमे ना था। बहाने टोहवै थी या तो, मैं बताऊं सचली बात है, बहाना मिल गया आज इसनै। अब पीछे मुड़ मुड़ के लखावै, लिकड़ जा। शर्म तो सै कोनी, बेशरम हो रह्या सै, आंख्यां नै मूंदी पड़्या सै। कम तै कम न्यू तो देख ले, स्याणी बेटी लोगां नै भारी हो जा सै, पर तन्नै तो जम्मा आंख मूंद की धर ली। माँ, तू तो कती बावळा लगा रही है मन्नै, हैं? और तू स्याणा भी सै। अरे कम तै कम न्यू तो देख ले, बेटी की कमाई खाण लाग रहे सां, जणा जणा या बात कहण लाग रह्या सै। फिर मैं के राजी सूं के? अरे और किमे चारा सै म्हारे धोरै, न्यू बता। अरे बेटा अर बेटी बराबर है, पायां पै न्यूए तो खड़ी करी है या, अक कमा लेगी किमे। अरे कमा लेगी, आगला घर क्यों ना भेजै, ब्याह थ्या के करके पीले हाथ है, बोझ उतरै सर तै। टाइम पे सारे काम हो जाएंगे, तू तड़के तड़के मेरे ऊपर खामखा सो हो जाए। एक तो तेरे दवाइयां का खामखाई का खर्चा बढ़ रह्या सै, बढ़िया से डॉक्टर कै जाण की कहूँ सूं, उड़ै जा कोनी, देसियां कै जाके मर रहा। अंग्रेजी दवाई खा खा के कालजा फूक लिया मेरा, ये देसी दवाई खाऊं ना, जब बैठा दिखूं तन्नै। दादी, क्यों टेंशन दिया करो बाबू नै सवेरे सवेरे? डॉक्टर ने नाट राखी है ना, अक भाई चिंता मत ना करिए, ना दवाई कोन्या लागेंगी। फिर भी तू कोई ना कोई बात इसी कर दे पावे है, जिससे इन्हें टेंशन हो है। हाँ, बाप बेटियां ने भड़क तो मेरे तै ही दे राखी सै। जिस लुगाई नै हक की ना, ना आगै ना सरकणा आवै, वा मन्नै ये बात सुणावै सै, अक बेटी की कमाई खा ल्यो। तो एक बात बता नै, इसी लुगाइयां के धोरै बैठण का के मतलब तेरा, जिन्नै आगै ना सरकणा आता हो, वो सुथरी बात करेंगी? एक बात बता बेटी, तै बोलण तो लाग रही सै, जिसके घर में बेटी सै ना, न्यू हो जा अक भाई हाँ स्याणी होगी, तो लोगां नै सब नै न्यू दिखै सै अक ब्याहण जोगी होगी, जगह जगह तै रिश्ते आवैं सैं, आँख तो यो फोड़ी बैठा सै। लोगां पे हमने उधार ना ले राखी अर ना कोई रुपया देणा उन ताईं, हम क्यों चिंता करांगे उनकी? सोचो भी अपना किम्मे सोचो चाहे। हाँ, और सोचो, चाहे मैं सोचूं, मैं मर जा, कोई भड़क कोनी। हद होगी भाई दादी, मेरे ब्याह तै तन्नै इसी के अमरता प्राप्त हो जाएगी, क्यों लाग रही मेरे गेल? बोलण देगा कोई, हैं? देखिए बाबू, रोज का काम होगा दादी का तो, सुख तै टूक नहीं खाण देती। तू अपणा जा ड्यूटी पे, इसकी तो आदत खराब हो रही है। अच्छा, मैं न्यू कहूँ थी बाबू, एक काम करियो, 2 बजे से फ्री हो जाऊंगी मैं, आपकी दवाइयाँ की लिस्ट व्हाट्सएप कर दियो मेरे धोरै, ठीक सै? एक दिन की बच रही थी, आज ले आऊंगी आते। ठीक सै। और रोटी पाणी टाइम तै खा लियो। तू भी खा लिए दादी, कदे लुगाइयां इधर बैठी रह। हाँ, ना खांगी तो मर ए जांगी मैं तो, फिर यो थारा धंधा कौन फूकेगा? तू मेरे गेले चाल नै, हैं? स्पीकर का काम कर लियो उड़ै, दो आने घर आ जाएंगी। ए, जाए ना तू, वार हो जाएगी। सारा पाछा पड़्या रह छोरी के तड़के तड़के। अरे मन्नै भूंडी कोन्या लागदी। फिर मन्नै भूंडी लागै सै। तन्नै तो लाग गई सै, तैं तो दुश्मनी काढै सै छोरी के गेली। घर नै बैठा दी उसने पढ़ी पढ़ाई नै, छुड़वा दी नौकरी, जब राजी सै। घर नै क्यों बिठा दे, हजारों रिश्ते आ लिए, सारे रिश्तेदार बार बार न्यू ए कह सैं, छोरी का रिश्ता ले ल्यो, रिश्ता ले ल्यो, पर ना। ए माँ, टाइम पे सारे काम हो जाएंगे। यार तड़के तड़के रामायण मत गाया कर, के मैं तो पहला ही बीमार सूं, के मैं और कर दिए तू। देख के राजी कोन्या मन्नै। हाँ, ना देख के राजी हूँ और ना तो होंदी गूठा दे दूँ और, हैं? और बड़ा कोन पालूँ और। सैट देणी बणा के रोटी अर काम पे चले आ जाऊँ। कई बार फोन आए लिए अर बेरा नी यो सुख कद मिलेगा कि पोई पाई मिला अर मैं काम पे जाऊँ। इस सुख के लायक है तू? 10 बार तो समझा ली तेरे तै, कम तै कम इतना जुगाड़ तो कर ले कि आपां ब्याह कर ल्यां, बणी बणाई रोटी तो मिल जाया करेंगी तन्नै। एक काम कर, मेरे घेट्टे में गूठा दे दे तू। के बात हो रही सै, हैं? अरे तै चाहवै के सै? ये दो टूक सुख तै खाऊंगी नहीं? अरे मैं दूसरे के खेतां में काम करके गुजारा करूं सूं मेरा। तो ब्याह के कहते तन्नै ये बात आया करे के? तन्नै इस बात का अच्छी ढाळ बेरा है, अपणी सगाई होगी अर वा भी झूठ साच बोल के होई है। मेरे बाप तै कितनी झूठ बोली है मन्नै। वा तेरी गलती है, मेरी गलती कोनी, क्योंकि मैं तेरे आगे खुली किताब बरगा था। मैंने पहले बता दी थी कि मैं एक कति देसी गामड़ू आदमी हूँ, अर ना मेरा घर अर ना मेरे पर नौकरी, मैं तो बस दूसरे घर नौकरी करके कमा के खाऊं। पर तन्नै देसी छोरा बढ़िया लागा था वो टाइम तो। तो मेरी गलती या है कि मैं तेरे ते प्यार करूं हूँ? मेरी गलती या है कि मैंने मेरे बाप ते झूठ बोल दी तेरे ते ब्याह करण खातर? अरे मैं तेरी गलती ना बतांदा, गलती तो मेरी हो रही है, मैं तेरे ते प्यार करूं हूँ। अर पर मैं करूं के इब, तू बता दे, उ ढाळ कर लूंगा मैं तो। मैं तो नू कहना चाहूँ, इस घर ने बना ले किते ते जुगाड़ करके, ब्याह तो हो जाएगा। ये मेरा बाप ब्याह करेगा तो घर तो देखेगा। चून के टोटे हो रहे सैं, घर बना लूं। मेरे पै वो कूलर कोन ल्याया जांदा, गर्मी में न्यू मरना पड़ेगा। ठीक है, तै कह घर बना ले, तेरा बाप देखेगा। मैं कड़ तै घर बना लूं, किसके डाके मार दूं? तो सारी जिंदगी नुए काटेगा? तो जिंदगी जिस ढाळ कटेगी, वो ढाळ काटनी पड़ेगी, हैं? तू तो चाहता है कोनी अक तेरा ब्याह हो जावे और आपां कट्ठे रह लेवां। मैं तो घणा चाहूँ, पर तेरे बाप का घणी तावळ हो रही है। मैं बस न्यू कहना चाहूँ, तेरे पापा ने इब की बार डांट ले बस। यो सीजन लिकड़्या पाछे घर भी बन जाएगा और कई काम हो जाएंगे। इस खातर तो कोई बड़ा खेल खेलना पड़ेगा। पर तू डांट सके जिब नै, तेरे खुद के इतनी तावळ हो रही है, मेरे ख्याल में तो तेरे बाप ने जीने कोन देंदी होगी तू। तो तावळ क्या बात की हो रही है, तन्ने नू कोन दिखता? मैं तो नू चाहूँ आपां कट्ठे रहवां। देख, इब कितना दुखी हो रहा, तन्ने नू दुखी ना होना पड़े। दुखी होना तो मेरे लिख रखा है, वो तो तै आया पाछे देखो किसा सुख मिलेगा। चल, ठीक है। चिंता ना करे, इब घरी तो समझा लूंगी मैं मेरे बाप ने, पर तू कोशिश कर यो घर बनाण की। तू कोशिश नहीं, आपां दोनों कोशिश करांगे, जिब बात बनेगी। कोई ना कोई खेल खेलना पड़ेगा। अधर पधर रपी कोन धरे, ठीक है? और वो मैं बता दूंगा खेल के खेलना पड़ेगा। इब के खेल खेलेगा तू? साची बताऊं ना सालू, मैं तो मरण जाऊं था ही, तेरा फोन आ गया। मैं कहा, ले रे, मरण तै पहले एक बार सालू तै तो मिल जाऊं। तो तू मन्ने एक बात बता ना, तेरे मेरे तै या प्रॉब्लम हल थोड़ी होवेगी, हैं? तू कुछ गलत कदम ठा लेगा ना, तो ये सारी चीज तेरे माँ बाप ने भुगतनी पड़ेंगी। उनके बारे में तो देख ले। मेरे माँ बाप तो भुगतने लाग रहे हैं सालू, नू बता ना। अर भगवान भी बेरा नी मेरी किसी परीक्षा लेण लाग रहा है। अर जिसने मैं पसंद करूँ हूँ, जिस धोरै रह के मन्ने खुशी मिले है, वा तो मेरे ते दूर कर राखी है। जिस ते नफरत करूँ हूँ, वा मेरे पल्ला लगा राखी है। तो फिर ठीक है, तू कहता था तलाक गेरूंगा, इब तलाक हो जाएगा, फिर वा अपणे घरां अर तू अपणे घरां, क्यों तो तू मरे अर क्यों उसने मरण की सोचे? तन्ने कोनी बेरा सालू, तलाक का केस गेर भी दूंगा, फिर तो बेरा है किसे ने कितने दिन चाल जा केस? मन माना 5-7 साल चाल जाए, फिर 5-7 साल तेरे बिना रह लूंगा मैं? मेरे बिना क्यां तै रहना है? मैंने कह तो दी, तू तलाक गेर, चाहे 2 साल लागो, 3 साल लागो, मैं तेरे गेल हूँ। मैं नू थोड़ी कहूँ कि मैं किसी और गेल ही ब्याह कर लूंगी। और तलाक लेना ही हल है। अगली अपणे घरां बैठी है, बता, उसने फर्क ही ना पड़ता, तू मरे है, जीवे है, तेरे माँ बाप मरे हैं, जीवे हैं। क्यों सोचे तू उसके बारे में फिर इतना? आज बेरा के करया है उसने, पुलिस भेजी है घर ने, पुलिस ये आए, बाबू की तो कॉलर भी पकड़ ली थी, बोले, "चाल थाना में गैल मेरी।" मेरे तो नू कोनी समझ में आ री, करूँ तो करूँ के मैं। मन्ने आज तक दे थाने तहसील के मुंह देखे ना। दिक्कत या सै के बेरा कितना खर्चा लगेगा उड़ै, सेविंग मेरी पहले ही खत्म हो रही है। किसी लुगाई है वा? अरे कोई जानवर भी घर में रखा है ना, उससे भी अटैचमेंट हो जाए। तो उसका आदमी था, थोड़े दिन लड़ाई झगड़े करके पीहर के बैठ गई वा। वा तो कती दुश्मन बन ली तेरी। अर तू रुपया की चिंता ना करे, मैं हूँ ना तेरे गेल। उसने बेशक तेरे गेल ही गलत करया हो, मैं गलत ना करूँ। मैं भरोसा करूँ हूँ तेरे पे, प्यार करूँ हूँ तेरे ते। अर इतना तो रुपया मैं भी कमाऊँ, तेरा सहारा बनूंगी। अर दोनों मिलके है ना, इस ते भी निपट लेवांगे। बस रहण दे न सालू, तन्ने मेरे ऊपर पहले कितने एहसान चढ़ा रखे हैं, कितनी बार मेरी मदद कर रखी है, कितनी बार मेरे तरफ दे रखे हैं। बस एक और एहसान ना चढ़ा, मन्ने बेरा पट गया। इस समस्या का कोई भी हल कोनी, इस समस्या का हल सिर्फ मरना है। क्यां तै मरना है, हैं? फिर मेरे गेल जिंदगी में क्यों आया था तू? वा तेरी सब किमे है। अक वा तन्ने दुखी करे है, वा तन्ने छोड़ गई, तो तू मरेगा? मैं कौन हूँ फिर? और एहसान की क्या बात है? आगे जाकर हम ब्याह करने वाले हाँ, ठीक है? और धणी बीर का किसी ने ना बांट्या। अब दिल बन रहा, तड़के मेरे गेल कोई ऐसी सिचुएशन हो जा, तो के तू ना साथ देगा मेरा? फिर चुप हो जा, एक तो रोया मत कर छोटी छोटी बातां पे। मर्द माणस है यार तू। मैं तन्ने चाहूँ हूँ कि तेरी सपोर्ट करूँ, तन्ने मजबूत बनाऊँ, तू लड़ सके सारी चीजां ते, तेरा रोना पूरा नहीं होता। साची बात बताऊँ सालू, तू है ना मेरी जिंदगी में, जिद्दे मेरे ये दिन कट रहे हैं, मैं भगवान कसम, तू कई दिन हो जाते मरी भी मैं। बस तो भगवान पे भरोसा रख, उसने तेरी जिंदगी में मन्ने लेके आया है ना वो, तो कुछ अच्छा ही सोचा है उसने, आगे अच्छा ही होगा। अरे गलती उसने कर राखी है, गलत वा करण लाग रही है, तो सजा भी उसे ने मिलेगी। तो फिर वो पुलिस वाला मामला सुलट लेगी ना तू? हाँ, मैं सुलट लूँगी, बता दिए कितने रुपये चाहिए, ठीक है? ठीक। आज मैं ऑफिस में जाकर कर लूँगी बात। अरे मैं लेट हूँ, चला। हाँ, ना, मैं छोड़। किमे खा पी के आया है? ना, मैं खा लूँगा घर जाके। ना, चल, रास्ते में खवाऊंगी किमे, चल खड़ा। अच्छा। आ जल्दी दिखा, लेट हो गया, आधा घंटा हो लिया ऊपर। अरे गुल्लू। माँ। बेटा, के सोची थी अर के बणगी? हैं? कर्मां के लेख सैं माँ, के बदले जा। सही कही है बड्डे स्याण्यां ने, कर्मां के लेख अर उघाड़ उघाड़ देख। मेरे एक बात समझ में ना आती। अच्छे इंसानां गेला ना बुरा तो हुआ है, चाहे वो किस तरिया हो। इब म्हारे घर में या आई है, या न्यू ना आई, या किमे न किमे कांड कारनामे करके जब बैठेगी ना चलाई। कर दिए रे कांड कारनामे माँ, बाकी भी रह दिए किमे। दुनिया में सारी ढाल के आदमी सैं माँ। एक सै छोरी, मेरे गैल नौकरी करे सै, ना भाई, ना माँ, एक बाबू सै और एक दादी सै उसकी। सारा घर ने खुद संभाला है, सारा खर्चा खुद ठावा है, बाहर भीतर का सारा काम वा करे है। बता, देख, या पढ़ ली सै, इसका सब किमे होंदी हांसती भी, देख ले कुकर धाई मस्ताई हो रही है। होया करे बेटा, जिसने कहा करे ना पेट भर के नाज मिल जाए ना खाण ने, और जो गरीब घर की हो ना, वा ठाडे घर में आकर ने मस्ताया करे, उसका कसूर कोन्या, कर्मां में धरी थी भाई। कर्म खोलण का तो भगवान ने एक मौका भी दिया है माँ, कह तो बताऊं तेरे तै। क्यूकर? या तो छोरी नहीं बताऊं मैं तेरे तै। हाँ। या ब्याह करना चाह मेरे तै। सच्ची? और सच्ची, मैं तेरे तै झूठ बोलूंगा? उन बेरा कोन्या तेरा ब्याह हो रहा? मेरा है। फिर एक बात तो है गुल्लू, जो छोरी अपने परिवार ने संभाल रही है, अपने दादी ने, अपने बाबू ने, वा छोरी अच्छी तो पाओगी। अच्छी सै माँ, दाऊ बोला बतलाई की, अरे इतना ज्ञान, इतना दिमाग, मन सब किमे एकला संभाल लेगी बेड़े ना अपने लान तो। अरे म्हारे संभालण नै सै कौन? म्हारे वाए बात, आधे पाधे तीन आदमी हैं। म्हारी आली नै तो ऐ थारी थी, पर एक बात सै गुल्लू, इब तन्नै मौका भी मिल रहा है बेटा, इस तै तो गला छुटा लेगा ना और अपनी इज्जत बचा लेगा, तो फायदे में रह जाएगा, और ना तो म्हारी गेल्या वा कहाणी बनेगी, खा ना कुत्ते खीर। ब्याह कर तो ल्यूं माँ, पर मन्नै तो एक डर लगा। के? डर भी के है, नू है, या तो सच्चाई है भाई। खर्चा कितना लगेगा, इतना आओगा कड़े तै खर्चा? खर्चा तो मांगेगी भाई, थोड़े में ना सुलटावे। मान ले तड़के चोखा जुगाड़, चोखा जुगाड़ चाहिएगा। पर क्यों टेंशन ले रहा है? लगा देंगे एक आधा प्लाट। हैं? सच्ची है। बाबू? बाबू बेचारा के कहे है? बाबू तो तेरी हाँ माँ सै, तेरी ना मना सै। बाबू तो जिस तरह तले का है, ज्यूकर कहवांगे न्यू कर लेगा। साची बताऊं ना माँ, उन्हें तो कई दिन हो गए मेरे तै कहंदी कहंदी नै। मैं बस नू डरकाऊं था, तेरे आगे हिम्मत कोनी पड़ी कदे कहने की। आज भी वो जमा कती नू उसने जो कर्म कांड करे है ना, उन तै दुख पाके जब तेरे आगे जिक्रा करया है। सही करया तन्नै, सही टाइम पर सही जिक्रा कर दिया। अर इब तू न्यू कर, उस तै है ना तलाक के कागज भेज दे। और मैं तो ठीक मन्नै मिल रही, माँ दाऊ सुधर जाएगा, वा मन्नै समझा, मैं उसनै समझूंगा। इस बोला बैंड अरे घणा ए फर्क हो सै भाई, बोले बतला का घणा ए फर्क हो सै। अरे इसने देखण गए ना, माथे मां की तो मेरी जिब्बत अरे छोड़ दे ना माँ, इसका जिक्रा बंद कर दे। तो कोई अच्छा काम होंदा हो ना, ये मनहूस का जिक्रा ना करया कर, भगवान का वो काम कदे नहीं बनन का, देख ले। तू जितने रुपये लाग ना, ला दे। ठीक सै। अरे इब तेरा बाबू आओगा ना, मैं उससे भी बात कर लूंगी, पर है ना, इस तै गैला छुटवा ले। बनू ला ले, तन्ने कह दी ना, गैला छूट गया, बस तेरी मंजूरी की जरूरत थी मन्ने, वो आ गई मन्ने मिल। भाई, ये मन्ने और क्या है की चिंता है? अपने बेटे ने मैं तो कोने नु तड़पता देख सकूं, सच्ची बताऊं। इसे घर धरती का मैं करूंगी के रै, हैं? जो घर धरती तेरा काम में ना आई, जो पीसा तेरा काम ना आया, उसका मैं करूंगी के? न्यू तो बता। चिंता ना कर माँ, ये देखिए सारे 16 दिन आऊंगे। आजा भीतर चल, चा की घूंट बना ले, मन्ने भी दे दी मड़ी। चल भाई। ओह, सर में तो सही चैन कर दिया। आज तो मेरी कती आशंक नहीं, चक्कर आवां चलती ने भी। और यो इतना बड़ा बगड़ है, क्यूकर सामरू? मैं तन्ने सोचूं, कमला ना बुला ल्यूं, समरवा जाएगी गल लग के ना। उरे ना। हाँ, क्या हो गया? बैठ जा। एक बार तो डॉक्टर धोरै जाके आइए। दवाई खत्म हो गई क्या? कोना, गोलियां तो आराम लाग रहा। एक और खुराक दे जाएगा, के सुआ सावा ला जाएगा। फिर आराम में ना लाग रहा, तो डॉक्टर बदल, फिर दवाई के बदले है। डॉक्टर बदल, डॉक्टर बदल दी, मेरे तो कती आशंक कोना जमाई। मन्ने को थी। हाँ। सब तो घणी टेंशन तो ये बहू ने दे रखी है। तो भाई के करा भाई, किसी का बढ़िया आ जाए, किसी का न्याऊ आ जाए, म्हारा जिसी आ गई, म्हारे कर्म भुगतांगे भाई। तू अर मैं तो भुगत लेंगे, ये छोरा क्यूकर भुगतेगा, हैं? उसका बोलना देख्या है तने? के बताऊं मैं, इसका इलाज बता दे, के है मेरे धोरै? इलाज तो यो ही है शाणा, पैंडा छुटवा लिया। पैंडा क्यूकर छुटवाओगी? तलाक दिवा दे, हाँ, कम तै कम छोरा तो सुख तै रोटी खा लेगा। तू पागल तो ना है? तलाक न्यू हो जाया करे के तलाक है? हांगे लागे है तलाक करवाउण में भी। हांगा के लागे था, पैसे लागेंगे और क्यूकर होगा तलाक? अरे तो फिर तलाक होगा तो बदनामी भी तो गेल आओगी। और मैं कोना बदनामी अपने सिर लूं। हाँ। इस तै घणी बदनामी। अरे तेरा गाल में धक्के तेरा मार दिए। छोरे तो भुंडा वा बोलण लाग रही। अरे अपने खसम पे जो हाथ ठा दे वा बीरबानी होया करे के, इस तै भुंडा तो मेरी जान में कुछ नहीं होता होगा। देख, जो भी है, क्या मैं होण दे चाहे, लेकिन यो तलाक नाम का दूसरी बार या शब्द मेरे स्यामी तू ल्याइए मन्या। मैं तेरे तै हाथ जोड़ के कहूँ सूं, म्हारे पूरे खानदान में आज तक बदनामी का टिक्का नहीं लगा। अरे लड़े हैं, भिड़े हैं, तड़के न हो जाएंगे ठीक, लेकिन दोबारा ना कहिए या बात। कोई और इलाज हो तो बता। तलाक के सिवा कोई इलाज कोन्या, और तलाक तो दिवाना पड़ेगा। जब तू न्यू चाहवे है अक मेरा छोरा जींता जागता रहे, तो यो काम तो तन्ने करना पड़ेगा। हंस के करे चाहे रो के करे। यो तीसरे दिन की महाभारत सै ना, हमने तो कोना अच्छी लागती, ना हमने कदे करी और ना हमने अच्छी लागती। और रही बात तलाक के पीस्यां की, ठा के और उकीलां डगा दे। तू आज सारी बावली बावली बात क्यां तै करण लाग रही है? किमे खा रही है के तड़के तू? किसे ने किमे चटा तो ना दिया तेरे ती? मैं तो चाय भी ना पी ली इब ताई। जाए तो बहकी बहकी बात करे है तू, तेरे दिमाग में गैस चढ़ रही है। पहला तलाक दवा दे, फिर किल्ला डगा दे। अरे वो एक तो किल्ला सै, अरे यो डगा दिया, फिर के खाओगी? इसे ने देख के यो छोरा ब्याह्या था, किले गेला इज्जत भी जुड़ रही सै। ना जा रे हमारा, म्हारी धरती डगा द्या दादा लाई। जब इतने रुपये कित तै ल्याओगा? जब तलाक होगा तो उसमें रुपया चाहिएगा। और दूसरी बात, जब म्हारे छोरे के कर्मां में अच्छी धरी होगी ना, तो बिना पीसे भी आ जाएगी। मतलब कहण का यो है, अक छोरे नै कोई और पसंद है। छोरे नै कोई और पसंद है? हाँ। अरे तू माँ है, खड़ी हो पहले, खड़ी हो। अरे मेरी आसंग कोन्या। तेरी आसंग तो मैं बना दूंगा। तू माँ है कि डाण सै? इस घर की खुशियां ने क्यों खावण लाग रही सै तू? जब मेरे बेटे पे बात आवे तो मैं डाण हूँ। बात सुन, तीन तीन काले टिक्के लवावण की बात कह रही है तू। एक तो तलाक, घर की बदनामी, दूसरा किला डगावण की, दादा लाई। अरे म्हारी पुश्तैनी जमीन बेचण की बात कर रही, अरे तीसरा टिक्का। म्हारे धोरे कोई चारा कोन्या। तो फिर भाज के किसे ने ले आओगी? बदनामी कोन्या होगी के? के चारा है यो? क्यों भूंड बनवाण लाग रही है तू? पाछे होंगे केस, कोर्ट कचहरी, मेरा ना के के तलाकनामे अर सौ ढाल की बात हो जाएंगी। दिमाग तै काम लिया करै, इतना तेज तर्राट बोलण तै किम्मे हासिल ना होवै। ठीक सै, प्यार तै समझ अर प्यार तै अपणी बातां नै मान। मन्ने समझ राखी है, तू समझ ले के कहण लाग रही सै। अपने छोरे के दूसरी ल्यावण की कह रही है, अर वा भी भजा के, दूसरे की अर अपने दोनों के घर की इज्जत की गेल्या खेलण की बात करण लाग रही सै तू। भाज के कोन्या आवै, ब्याह के ल्यावांगे, जो इस तै गला छुटवा देगा तो। छोरे गेल्या काम करे है उसकी कंपनी में, दादी है और बाबू है, और कोई कोन्या। मेरे लेखे चाहे किम्मे हो अर किम्मे ना हो, मेरे ऊपर कोई तेरा प्रलोभन काम करे ही कोन्या, क्योंकि जो मैंने ठान ली ना, इस घर में वो ही होया आज सी, और वो ही होगा। दोबारा इस बात का जिक्र मेरे आगे कर मत दिए, समझ गई? करणा है यो जिक्रा तो। मैं नहीं करण दूं यो काम है। तू ना करण देगा। बोल बाली मेरी गेल चाल, चाल डॉक्टर के दिखा ल्याऊं, ना तू मरेगी। तू ना करण देगा ना यो काम, तो देख मैं करूंगी। रपिये तू किला नहीं बेचेगा, तब मन्ने किते तै करने पड़ेंगे। पर है ना, इस बहू तै तो मैं गला छुटवा के मानूंगी, और जो मेरा छोरा चाहवै ना, मैं न्यू करूंगी बस। जै तने यो काम कर दिया ना, बता दी है, एक डंग भी आगे मेरी मर्जी के खिलाफ टेक the है, मेरे तै बुरा कोई नहीं होगा फिर। और तू मेरा मरया मुंह देखेगा। जा। आच्छी बावली औरत सै। अरे छोरे के लोभ में, छोरे के लाड में पागल थोड़ी होया करे। ठीक सै, कोई बात ना, बालक सै भाई, उसने तो कह दी, या तो समझदार सै, इसने तो समझना चाहिए कम से कम। खा लिए उसने तो भाई, हैं? मालिक होया किला का, के बेरा ना सारे देश का मालिक सै। खामखा ही का इसने अड़ंगा न पाड़, जब पाणी चालण लाग रह्या सै, अड़ंगा के तो पाड़ूं के नहीं। दुश्मन हो रहा बिना ब्याह खसम बैस दिए। अरे, किमे ना जमींदारा। ओहो, गुल्लू रे। आइए रे, आइए तो। अरे के ज्ञान संदीप भाई? अरे ज्ञान ठीक सै भाई, तेरे बरगे सां कोनी गुल्लू, गाड़ियां म्ह हांडां भाई। अरे किसी बात कर दी यार, तेरा मेरा किसने मांडा संदीप? भाई ध्याड़े भुगतने रह गए जिंदगी में और किम्मे कोनी। इब तो पढ़या कोनी, जिब तो छोरी छाप रहा, चक्करां में पड़ा रहा। भाई कह दिया रे भाई, बात मार दिया रे, कर्मां खाया करे सारा देश। मेरे कर्म ये थे, मन्ने यो करके खाणा पड़ रहा है। तेरे कर्म ठीक थे भाई, दुखी तो हमें हो रहे सां, साची बताऊं तो। अर भाई धोरै आया भी न्यू ए सूं। अरे अच्छा रे, इसी के बात होगी तो तू के माड़ा माड़ा है भी बोला भाई, हैं? अरे माड़ा माड़ा के संदीप भाई, तन्ने तो ज्ञान सै। मैं ज्ञान तो सै। असमंजस में। बैठ तू, असमंजस में फंस रहा है। देख भाई, मेरे पति ये कुर्सी सै। देख, तेरे तै के लुकाऊं मैं संदीप, साची बात बताऊं। तेरी भाभी भाई कोनी काम की, ठीक सै। घर के गैल घुले सै, लड़े सै, मार पीट करे सै, घर ते भी काढ दी एक दिन तो। धक्के मारण लाग रही, वो चोखा मां आ गया गेट पे। गुल्लू भाई, तै तो दुखी कोनी, इन संसार में लुगाइयां तो सारे दुखी सै, ठीक है। मन्ने ब्याह क्यों कोन कराया? पागल सूं के मैं? मैं खुद पो के खा ल्यूं हूँ अर सुक्के टूक भाजे हैं, अर उड़े घी में भिजोड़े भी कोनी भावै, जो लुगाई हो तो। बात जमा साची कह भाई संदीप, नू है जमा 100%। पर तू नू बता ना, मेरा समाधान के भाई? समाधान बताण ला रहा भाई, इस ढाली लुगाई तै पैंडा छुटा लें तो ठीक रह ना, सारा घर के दुखी रह सै। अर एक बात बता, मैं के बेरा कोनी, रोज का आणा जाणा तेरे घर का आगे तो किलकम किलका, किलकम किलका। पर इब सी तो शांति हो रही तेरे घर में, के बात? बात सुन पहली पूरी मेरी। बता। पैंडा छुटवाण का राह तो देख मन्ने टोह लिया, पर उसमें भी समस्या है मेरे गैल तो। एक छोरी सै, गैली नौकरी करे है, प्यार भी करे है भाई मेरे ते, और मेरा भी उसके गैली थोड़ा बहुत लगाव है भाई, क्योंकि उसने मेरा इसे टाइम पर साथ दिया है। जिस टाइम पर शायद कोई अपना घर का भी ना दे। अर उसने नू भी बेरा है भाई, मेरा ब्याह हो रहा है, लेकिन उस तै मन्ने नू कह राखी है कि मेरी लुगाई घर नै जा रही सै, आड़े कोनी रहंदी। पर उसने के बेरा सै असली बात का, अक आड़े मेरा पल्ला लाग रही सै, तड़के सांझ कळ्या करे सै, तो वा ब्याह भी करणा चाहवै भाई मेरे तै। मैं तेरे तै नू आया था भाई, देख, मेरा बाबू साफ नाट गया। मेरा बाबू आगे जिक्रा करया था मन्ने, म्हारे रपिये सैं कोनी, खर्चा तो देख लागगा भाई, तलाक भी लेऊंगा और फिर ब्याह भी करूंगा दोबारी, खर्चा दूणा दूणा लागेगा। मैं किल्टा सूं, किल्टन ढिगा दे, नाट गया साफ। तेरे धोरै नू आया हूँ भाई, कोई जानकार हो किते गूठे गाठे टेक के न, कोई इसे आवे किस्तां मैं दे दूंगा भाई, नहीं कदे होंगे जब दे दूंगा, आज नहीं तड़के। देख, माँ बाप का कहे भाई, माननी पड़े आखिरी में बाळकां की। गुल्लू, सारी चीजां समाधान है मेरे पे। अर सुथरी ढाळ बताई दूं तने। देख, तलाक तो तने उसते लेणा पड़ेगा। अर वा छोरी है जिसते तू प्यार करे है, वा है ओके, मैं के जाणदा कोनी यार उसने, हैं? अरे लॉयल थी तेरी खातर, तैं डगमगा गया। तन्ने कोनी घर के आगे पा लिए ना तो उस छोरी तै तेरा ब्याह होणा था, ये कलेश तेरे घर ना होणे कोनी थे। सीधी बात या है कि इब तन्ने तेरी बहू तै तलाक लेणा पड़ेगा। अर तलाक ते चाहिए रपिये, वो तेरा बाबू नाटै सै, तो मैं दवा दूंगा। मेरे पै आदमी घणे सैं जो रपिया ना नाटै कोनी, पर ब्याज ना ले, देख लिए। अरे ब्याज ब्यूज आली तो किमे ना भाई संदीप, भुगत लेंगे। 2 रुपये का भी साला अच्छी 5 रुपये भुगत लेंगे, जै घर तै कलेश मिटदा हो तो। कलेश तो मिटवा दूंगा यार मैं, तू टेंशन ना ले इन बातां की। पर जी सा ले। जी सा तो मैं लेऊंगा भाई, क्योंकि तेरा साथ जो मिल गया। अरे मन्ने बेरा था संदीप, मैं वो है इस धरती का तख्त सिर्फ वो एक इसा माणस है, मैं जो मेरी इस समस्या का समाधान काढ सकै है। अरे समाधान क्योंकि भाई वो जो खेल लिया है ना इन मामला में, शायद को काका आड़े एक कोनी संभल में आरी, तन्ने तो काका कॉलेज का टाइम पर, स्कूल का टाइम पर पांच पांच कट्ठी संभाली सै। अरे मेरी बात सुन, तेरा ब्याह कराण की गारंटी मैं ल्यूं। ये भी देख, अच्छा। कोर्ट में किसे ढाल की भी टेंशन ना मानिए। एक बार यो तलाक आला और करवा के और ब्याह करवा दे। खां मेरी सै, दे देगा गवाही? अरे गवाही नहीं तो पांच गवाही ले, तू एक लगा। कै चाहिए करे सै, दो गवाह चाहिए नहीं? अरे दो चाहिए हैं, पर अपना तो एक ए भतेरा। मेरी माँ भी राजी है नू तो। बस तो तेरी माँ राजी सै, तो फिर तो अपना हाथ में बात सै सारी। अच्छा रे। टेंशन फ्री हो जा और सन्ना जी मिलवा दूंगा एक आदमी तै। आ जाएगा। कितने 10 लाख, 20 लाख में चाहिए, वो बताइए मन्ने। भाई रे संदीप, बस तन्ने जो मेरा आज साथ दिया ना, भगवान कसम, जिंदगी भर भी नहीं भूलूंगा भाई का। भाई या का किसने बांड्या रे? अरे आपां तो बचपन के यार दोस्त हैं। जब मेरा यो काम बन गया ना संदीप, भाई का नहीं, यो फुड्डा में जो तू लग गया रहे ना, माटी गैल माटी होना, भाई का पांडा छुटवा दूंगा। मैं करूंगा किते न किते बात, साली मैं किते न किते पक्का जी पाऊंगा भाई, अरे गारंटी चिंता ना करे, नू समझ ले, इस तै तो पांडा छुट गया। जब मेरे 16 दिन आगे तो भाई के भी 16 दिन आएंगे संदीप, वादा है भाई का। ठीक सै, तू पहुंच घर ना, ठीक सै, ड्यूटी पे जाई बे। ना, घर ना जा, कड़े ड्यूटी है, टाइम चलो। ये बड़ा कौन छुट्टी जा रही है यार। ठीक सै भाई। चल ठीक है संदीप भाई, हैं? हाँ। अच्छा, राम राम। राम राम, राम राम, राम राम। तरीका पड़ गया। पड़ना तो था है भाई, था आया किसको धोरै है। मन्ने नू कोनी बेरा था, भगवान मेरी सुन लेगा और इतनी जल्दी। बकरा खुद आया मेरे धोरै हलाल होण। और मदद भी किसकी ली सै। चलो, इसके सहारे मेरी जिंदगी तो सुधर जाएगी। आज, आज का पाणी और सा ला के इस कस्सी ने भगाऊंगा पहले तो। दादी, मैं एक बार बैंक में जाके रुपये कढ़वा के ल्याणे थे। एक काम करया कर, माड़ी अदब तै जा ना छोरी, तो सुथरी लागे। तू बेटी की जात सै, ये कोई सिर पर लत्ता ना, कोई चीथड़े ढंग के पहरने ना, ये छोरे आले गाभे पहर के के बन जा तू? दादी, छोरे आले कोना ये, ये छोरियां के हैं। एक बार देखिए मेरे कानी, छोरे ये पहरते सुथरे लागेंगे के? अदब ना छोटे कपड़े थोड़ी पहर रही हूँ माँ। अरे एक काम कर, तू मन्ने खुले रुपये कोना, 100 एक रुपये दे, टेम्पू का भाड़ा लागेगा। अच्छा, तै कमाण लाग रही, तन्ने नू चाहिए अक ले दादी ने मैं दे दूं किमे, नसवार नसूर लियावेगी। ले लिए, 5000 एक्स्ट्रा कढ़वा ले, रुपये कढ़वाण तो जाऊं सूं, इब कितने लेऊं? तो एक काम कर, तन्ने 100 रुपये तो दे दूंगी। हाँ। और देने के तन्ने के बेरा कोनी मैं कड़ै धरूं सूं। ले आ और पेटी में तै। चोर कह देगी तू। हाँ। भली कोन्या, नू कह देगी चोरी सीखगी। सारे काम कह लियूं सूं, फिर तो नकटी सै, तेरे तो कोई असर कोनी हो। और ले, क्या बात पर लड़ाई? या ओढ़ के जाइए। जींस पहर रही हूँ दादी, देखी बाबू, चुंदड़ी उड़ाओ जींस पे। कोई क्या करे चुंदड़ी जींस के ऊपर? तेरा ही दिमाग जू जू बूढ़ी होती है ना, मेरा किसा होता हो माँ। एक काम कर दूं, मैं भी यो लत्ता तार के गाम में हांडण लाग ज्यां तो। कौन के कह देगा, जब मैं तेरे गेल खड़ी हूँ, तार अपना लत्ता, जींस ले दूं क्या तो तेरी? हाँ। 2,500-2,500 हजार की सुथरी जींस ले आऊंगी, पटोला ही लाए यार मैं। गए बीते खानदान के सैं ना, वो हांड्या करें नू उघाड़ा सर, अर बेटी तो नू कहा करें, बोले पीहर में बेटी और गुदड़ लपेटी। ले, आई समझ में? यो गुदड़ तेरा लपेट लिया, ये ओली सोली ना बोल्या कर तू। नौकरी लाग रही सै यार, ऑफिस में नू अच्छी लगेगी के? अच्छा, नौकरी लाग रही सै, के लत्ते ओढ़ना सै? बाबू, ऑफिस में ना जाती, छुट्टी ले रखी है। आज एक बार मन्ने बैंक में जाके आणा, रुपये कढ़वा के ल्याणे हैं। ठीक सै। ए बेटा। हाँ। रुपया तै याद आई, वो तेरे चाचा जोगिंदर का फोन आया था। अच्छा। वो बैंक धोरै दुकान नहीं फर्नीचर वाली? हाँ है। वो शिफ्ट करे है अपना सामान, तो वो सस्ता मिल जाएगा। इब साल डेढ़ साल पाछे तेरा ब्याह तो करना सै बेटा, इब सामान इकट्ठे करांगे, जब तो काम चलेगा, घणे नहीं, बस एक 50 एक हजार रुपया में काम चल जाएगा। ठीक सै बाबू, फिर मैं 50,000 एक्स्ट्रा ले आऊंगी। मंगवा लियो सामान तो धरवा लियो घरां, आगे महंगाई होगा। अरे एक काम और था बेटा। के? जो अगले महीने बारिश का सीजन और शुरू हो जाएगा, छात पक्की करवा ल्यां ना, फिर दुखी होवांगे। सही कहा बाबू। अब मेरी दादी टप्पा के नीचे कचौला धरदी हांडी जाया करे। पड़ा और की। रात न बरसा सै जिब छात पै कोनी हांडी जा, माटी गेर दी, कदे किम्मे गेर दी। किसे दिन समाधि बन जाएगी, तड़के मन्ने तेरी गर्दन गर्दन पाओगी, ऊपर तळै पाओगी तू पूरी, बता रही। कर्म भी तेरे ही इसे हैं, भगवान बचाओगा नहीं। हाँ, सारे कर्म मेरे आपे ही भुंडे सैं। तू पाल के ओड कर दी, तेरा बाप पाल के ओड कर दिया, मेरे कर्म भुंडे सैं। एक बात तो दादी, तीसरी पीढ़ी देख ली तन्ने, पर तू नहीं हालदी, देख ले। दोनों इकट्ठी हो जाओ हो ना, मन्ने कती नहीं बोलण देती। अब आप आए। ओए। दादी की तो पोती लाडली बहुत होया करे सै, और दुख सुख ती पूछा करे सै। भाई। तू तो जहर देण नै हो रही सै। डट जाएगी। ये मैं नू कहूं लाख एक रुपया कढ़वा लिए तू, इतने तो होंगे ना तेरे धोरै। लाख तो कोन बणे बाबू। क्यों? 50 तो ले दूंगी मैं। क्या था ये? वो बाबू, 1.5 एक लाख रुपया मन्ने किसे तै देणा है। भाई। जब तो आज बैंक में जाऊं थी मैं, जरूरी है। आए, तो इतने बड़े बड़े काम आपे करण लागी के तू? तो दादी डटा भी करे। बाबू, चमासा के बता 2 महीने पड़े हैं, इतना तो हो जाएंगे इकट्ठे, फिर करवा लेंगे। कोई ना बेटा, 2 महीने पाछे हो जाएगा काम, कोई दिक्कत ना सै। हाँ, बहुत बढ़िया काम करे सै, बेटी की जात सै या, और टींगरी नै इतना बढ़ावा देण लाग रहा, कम तै कम या बात तो पूछ ले, अक 1.5-1.5 लाख रुपया का तू के करे सै? किते खंडा के आओगी यार, देणे होंगे किसे तै, अरे व्यवहार तो रखणा पड़ेगा। दादी, टींगरी तो बाहर कमाण भी जा है, नौकरी भी छोरा के बराबर में करे है, फिर क्या हो गया, क्या चोरा चोरी हो था? ए, मेरे तो मासा पसंद कोनी, ये तेरे बाप की इसी तीसी हो रही। जाऊं बाबू मैं। हाँ, जा। अर लगुड़ी नै दाऊ ओढ़ के जाइए। जब गली में किसे नै मेरे ती न्यू कह दी ना, अक लत्ता सिर पर कोन था, तो फिर देख लिए। तेरे आगे कोई बोल सके है माँ? बोल सके सै माँ। बेटी मेरी जुबान ना पाटती। ये बेटी तो दुनिया का सै, तन्ने नहीं ना दीदी कोन जाम रखी। एक लाख दे दे, ठीक है, लाड लडाण दे। क्यों खामखा पाछा पड़ी रह रे मेरे? मैं पाछा कोनी पड़दी, मेरे तो डट्या कोन जांदा, गलती या है सै। क्यों? मेरे तो देखे कोन जांदे ये फांडे। ओ तेरा टाइम और था, मेरा और था, री छोरी का और सै, बदल गया सब किमे, कत्ती बैठी रहेगी। अरे देख, ये भी रेडीमेड। तो जा रे, मैं तो क्यों दुखी हो रही है, खामखा उड़े तो ना दवा ले। और तमने तो पीसे सैं ना नू लागा सैं, डली की ढाल बगाया हो सो, मेरे पर तो कोनी गेरे ना। सुना है तू? पिछली गेड़ी ये पिल्लर खड़े करवाए थे, वहाँ कदे यार पड़ जा छात पर। छात तो इब भी पड़न नै हो रही है, इन पिलरां तै तो ना डटे या। या छात ते तो गिरने सै पागल है, ये मौका आ गया अपना धोरै। इस ढूंढ नै घर बनाने के दिन आ गए हैं। अच्छा? हाँ। कर ली के तन्ने इतनी कमाई? ओहो, कमाई तो कोन करी, पर एक रास्ता पा गया, अर वो रास्ता तेरे थ्रू सीधा हो सका है। हाँ। मतलब? मतलब यो है कि मेरा यार दोस्त है गुल्लू, और वो घणा परेशान है, बहुत घणा परेशान है। उसका तू सहारा बन, उसका दिल जीत। तेरा दिमाग खराब है के? और तू कहण के लाग रहा है, समझ में आवे है कुछ? समझ में तो मेरा आ रही है। अपनी ये गर्लफ्रेंड नै कोई नू कह्या करे के तू किसे दूसरे छोरे का दिल जीत? दिल जीतण की कही, ब्याह करण की कोनी कही तेरे तै। ठीक। तो मेरे बस की ना है यो काम। तो तेरे बस की ना है, तो तू चाहती कोनी के अपना ब्याह हो जा, घर बस जा, हैं? तो नू ही चाहो के मैं नू ही खराब होया रहूं? तो नू चाहूं हूँ, पर इस रास्ते पे चाल के नी। तन्ने बेरा ना, जब मेरे बाप ने बेरा लाग गया ना, मन्ने तो बतावेगा, तन्ने भी एंडी बनाओगा। अरे पागल, एंडी तो मैं सूं ही, पर ये जो तेरे तै कही है, वो काम कर। तू नू सोचा है ना कि सीधे तरीके तै काम हो जा, सीधे तरीके तै तो दो टाइम का चून आ सके इस घर में। एक ट्राली ईंट भी ना हो, अर कई ट्राली ईंट लागेंगे घर बनाण पे। तो मैं कहूँ, वो काम कर, खसूट ले सारा नै, उसनै सारा की जरूरत सै। अर सारा बणेगी ना तू, तो अपना आप पिघल जाएगा। मैं जाणू हूँ ना जड़ तै ही। दोस्त नै तो तू जड़ तै ही जाण गया, पर आज लग मन्नै ना जाण पाया। मैं ना करूँ यो काम। अच्छा, ना करे सै तो एक और रास्ता है, बताऊं कौन सा? जा अपणे घर नै अर तेरे बाबू तै नाट जा कि मैं उस छोरे तै प्यार ना करदी, अर ना वो मेरे तै करदा, ना हम ब्याह करां। तू पागल हो रहा है के? अर मैं क्यों बाबू तै ये बात कहूंगी? तन्नै तो इस बात का अच्छी ढाळ बेरा, मैं तेरे तै कितना प्यार करूं हूँ। तो और के कहूँ हूँ तो मैं, प्यार करां हाँ तो इस प्यार नै निभा। मान ले मेरी, यो मौका आया है अपणे धोरै, अर जो यो मौका हाथ तै छोड़ दिया, तो सारी उम्र यो मिलणा ही रह जाएगा, ब्याह ना हो, अर तेरा बाप किते और ब्याह देगा तन्नै। ना ना, ऐसी बात ना करे तू। के करणा पड़ेगा मन्नै? करणा के पड़ेगा, उसनै अपणे झांसा में ले, रपिये खसूट, अर घणे दिन का कोनी, महीने दो महीने में सपाचक। कित है फिर वो? इतने ही तेरे फोन पे मैंने व्हाट्सएप पे उसकी फोटो, नंबर, गाड़ी का नंबर भी गेर राख्या है, तन्नै देखे तो कोनी। अर मन्नै बेरा था, तू नाटै कोनी, जिबे मैंने पहले भेज दी। ठीक, ये तो न्यू समझ ले, अपणे अच्छे दिन आ गए, अर उस गुल्लू के बुरे दिन, अर उसके तो आए रहे थे जिस दिन के उसका ब्याह होया था। चल ठीक है, मैं देख लूंगी। देख लेगी नहीं, करियो काम, पहुंच जल्दी। मान गए रे गुल्लू, भगवान कसम तेरे बरगे यार हों, जरूरत ए कोनी कमाई की, नौकरी की। ठीक है। तेरे तै न्यू कही थी ना, स्पीकर पे गेर ले इस ढोबरे नै। थमास करया कर, बात करूँ थी ना मैं। तो के कहेंगे? के कह थी? प्रेग्नेंट सै वा। हाँ तो फिर ठीक सै, ये मुंह नै लटका क्यों रही है? मन माने म्हारे आपस के समझौते की या पहली सीढ़ी हो, वो बालक आवेगा तो कम तै कम थोड़ा ही थोबड़े नै सुथरा कर ले, खुशी की खबर सै या तो। छोरे नै भी सोच राखी है के अपणे बारे में? के सोच राखी है छोरे नै? बकवास ना करे, बोल बाली छोरे नै न्यू कह दे, जाके अर बोड़िया नै ले आओगा। अच्छा, उसका जी करेगा वा भाज जाएगी, उसका जी करेगा वा उल्टी आ जाएगी। अरे वा पछली बात थी, घर में नया मेहमान आण लाग रहा सै, समीकरण बदलण लाग रहे सैं। समझती क्यों ना बात नै, कड़ै है छोरा? बोलो। समीकरण बहू के ना बदलते, तेरे बदल रहे हैं। डट जा, मैं समझाऊंगा इसनै। भाई, फोन आया था उड़े तै, अर वा बहू पेट तै है, मैं न्यू कहूँ जाके अर बहू नै लिया। मैं ना लेके आऊँ बहू। क्यों ना लेके आओ भाई? क्यों? कुकर लिया आऊँ? भूल गया उन बातां नै? कुकर धक्के मारे थे, के कह थी? थाणे में पां पीटे गए, न्यू करवा दूंगी, न्यू करवा दूंगी। मैं कोन जाऊँ बाबू, साफ सीधी बात यार। बेटा, मेरी बात सुन, वा पुराणी बात थी, हम भूल गए, तू भी भूल जा। मैं के कहूँ हूँ? बाबू, ताम भूल गए होगे, थारे तै कही होड़ी मैं भी भूल गया, लेकिन जो मेरे तै कही है ना, वा ना भूलूं मैं, ना लेके आऊं मैं उन्हें। ना लेके आओगा तू, नहीं लेके आओगा, नहीं तो करना लेके आओगा, हैं? जब ना जाणा चाहता तो जरूरी है के? बता दी है तेरे ती, बोल बाला चल्या जा, अर जाके उनके घर तै बोड़िया नै लिया, अर चल तेरी मान ली उनके घर ना जावे, मैं फोन कर दूंगा, अड्डे पर आ जाएगी, अड्डे पर तै लियाइए उसनै, समझ गया? तो यो जो सोच। खबरदार सै, चुप हो जा, मैं नहीं सुणूंगा आज पाछे कती। के समझ सै इसनै? के मैं जाणै है दुनियादारी नै? तो समझदार सै, तू तो कम तै कम इसनै समझा सकै सै। समझ दोयां में है, कै तेरे में है, कै उसमें है। वा भाज जा है, फिर अपणी मर्जी तै आ जा है। म्हारा कोई लाग लपेट नहीं। तू जो थप्पड़ तन्नै मारया ना, ले आऊंगा उसनै तो मैं। लेकिन आके जब वा तेरा सर फोड़ेगी ना, फिर मेरा गिड़ गिड़ ना करिए। अब भाई समझा तेरी बहू नै। जा, जितनी कही है उतनी कर लिया करे, ना बणा दूं उतने जवान है। तो न्यू थोपेगा के तू, हैं? बोल बाली पड़ रहे, अर नहीं तो जा अपणा काम निपटा ले, मन्नै लोट लेण दे घड़ी। हाँ जी। भिवानी जाओगे? ना, मैं आड़े अड्डे ती जाके आऊँ। अच्छा, कोई बात ना, अगर आपने कोई प्रॉब्लम ना हो तो अड्डे तक छोड़ दोगे? हाँ, छोड़ दें, बैठ जाओ। Thank you. चलो जी। चलो। क्या हो गया, कुछ प्रॉब्लम होगी के? मेरी किस्मत खराब है जी, आपकी गलती कोनी। शायद गाड़ी में किमे दिक्कत आगी। अच्छा। एक बार रुकियो, मैं देख लूँ। उतर जाओ, इतने भीतर गर्मी लगेगी। आप भी न्यू सोचोगे, अच्छी गाड़ी में बैठी, मेरी गाड़ी में दिक्कत होगी। ना ना जी, इसी तो किमे बात नहीं है। हाँ, खुल गया। बाकी एक बात पूछूं थारे ते? हाँ जी, एक क्यों, दो पूछो। मैं इतनी देर ते देखण लाग रही थी, थम टेंशन में लागो थे, कुछ दिक्कत है के? एक ब्याह था हमारा, एक की टेंशन हो सके जी, उसकी बहू की। अच्छा। मेरे गेल भी वाए कहानी हो रही। आपकी शादी भी हो रही है के? हाँ। मैं तो न्यू सोचूं थी अनमैरिड हो गए। ना जी। बाकी एक बात कहूँ, मन्ने तो आप देखे देखे से लागो, आप जाणो हो के मन्ने, या फिर आप पहला किते मिले हो? ना जी, मेरे तो ऐसा कुछ भी ध्यान में ना आता। अच्छा, आप काम के करो हो? काम तो जी मैं उड़े बीटीएम मिल में लाग रहा हूँ। अच्छा, जबे तो मैं सोचूं, उड़े तो मैं लाग रही हूँ, आपने कदे मैं देखी कोनी। आप भी उड़े काम करो के? और के, जबे तो कहूँ थी देखे देखे से लागो हो। देख लो, एक एक कंपनी में काम करां हां, फिर भी एक दूसरे ने नहीं जानते। हाँ। भगवान के संजोग सैं तो आज मिला दिए, इब जाण जावांगे आगे तो। कोई ना, बाकी अच्छा लगे आप ते मिलके। मन्ने भी जी। आपका नेचर भी बहुत अच्छा है। आपको सारे ठीक टाइम पास हो गया। और तो फिर होगी गाड़ी ठीक? एक बार यार, ये दिक्कत, 1 मिनट रुकियो बस, हैं। आप बैठो, इतना बस होएगा, न्यू लगा दो। कोई बात ना। हाँ, कल हो जाएगी शायद स्टार्ट, नहीं फिर वो मिस्त्री बुलाना पड़ेगा। आ जाओ। बाकी आपकी वाइफ कैसी है? वाइफ तो जी बस ठीक सै, और आप देख लिए, मिल जाएगी आपने। बाकी नेचर तो आपका भी ठीक सै। बात करते करते अड्डा भी आ गया, बेरा ही ना लाग्या। बस जी, न्यूए टाइम पास हो जाया करे माणस का सारा, और तो के जिंदगी में। तो जी, तो मिलना मालना लाग्या रहा करेगा, ठीक सै, हैं? अपनी गेला ले जा इसने। खाया या गोबर है? मना है रासलीला। रे बेशरम आदमी, आज तो कम से कम शर्म कर लेता। कितने दिनां में इसकी लुगाई सूं, दिखता कोनी, थप्पा लाग रहा। ओ अच्छा, या है क्या आपकी वाइफ? हाँ। हेलो। हेलो। शर्म तो ना आती होगी तने? मेरे खसम पे डोरे गेरण लाग रही, कोई और ना पाया के? इसी कोई बात कोनी जो थम सोचण लाग रहे हो, मैं तो लिफ्ट मांग के आई थी बस। बस सुन ली, अक और भी सफाई देनी बाकी रह रही है। अपनी जुबान ने किते तो डांट लिया कर, न्यू भी देख लिया कर, अड्डे पे खड़ी सै तो आड़े दिखाण लाग लोगां तमाशे। ये तमाशे लोग 1 घंटे ते देखण लाग रहे हैं। घंटा एक हो गया मन्ने आड़े खड़ी ने, तू हांडा दूसरी रांडियां गेला गू खांदा, तन्ने शर्म ना आती? मैं न्यू कहूँ डट जा, या मेरे गैल नौकरी करे, इसा उसा किमे ना है, इन्ने लिफ्ट मांगी थी, मन्ने लिफ्ट दे दी, और आ तो गया तन्ने लेने, नहीं तन्ने काम तो इसे कर रखे हैं, तन्ने लेण भी ना आऊँ मैं। तेरे बाप ने पां पकड़ के माफी मांगी है, कोडा कोडा होगा तू तो आओगा क्यों ना? मेरी वजह से थम लड़ाई ना करो। और बस, बस, रहण दे। शर्म तो तन्ने आनी चाहिए, जो रोड पे अपने आदमी की बेइज्जती करण लाग रही, तेरे जैसी लुगाई होया करे के? लुगाई तो तेरे जैसी भी ना होती, दूसरे के खसमां पे डोरे गेरण लाग रही तू। ए बेशरम लुगाई, तन्ने ये की लिफ्ट पाई बस मांगण ने? बा तेरी ऑटो चाले है। डट जा, डट जा। बेहुदी, देख क्यूकर जा है मटकदी, न्यू है तो तन्ने मेरा खसम फंसा लिया। इस गारो के चक्कर में छोड़ के आया था के मन्ने मेरे घरां? बसा ले, बसा ले माणस, माणस हो जा तू। डट जा देवी, डट जा। हाथ जोड़ लिए तेरे आगे, अर कह तो पायां में ही पड़ जाऊंगा। बैठ ले गाड़ी में, चाल घर ने, ना तमाशे दिखावे। यो तमाशा तो तू जल्दी ही दिखवाओगा। जे तेरे ये चक्कर चालते रहे ना, तो देख लिए, कदे पाछा छितवाओगा तू थाने में। ठा ले बैग ने इब, के करवा के मानेगा? तेरा काम तो इसे कर रखा, भगवान कसम, बाबू ने कह दे तू। के कह दे? किमे ना, बैठ ले गाड़ी में, ले, गलती होगी मेरी। धर दे, हाथ टूट रहे हैं तेरे। तू सही सै, मैं गलत सूं। हूँ, वे तो सही, मेरी माँ ने जामी ए सही थी, तेरा के कर लियो? आन ना बान ना, ना संस्कार क्याहें दिन के। संस्कारां की बात भी कौन करे? जिंदगी खराब करके धर दी, भगवान कसम। जिंदगी तो मेरी खराब कर दी मेरे माँ बाप ने। की बे, नहीं रापटे धरूंगा और उल्टी ताड़ूंगा तन्ने बे। हाथ लगा के दिखा, तेरे में हिम्मत सै तो। हाथ जुड़वा ले, डट जा, ना तमाशे लोग देखे सैं। हर बात पे पहला मारूंगा, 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 मारूंगा। पीट पीट के इसी बना दी मैं तो, इसी आई थी कदी गाजर सी। मैं न्यू कहूँ, थोड़ी बहुत डट जा, जितनी इज्जत सै ना, उन्ने बनी रहण दे गए। तेरी कोई इज्जत सै कोन्या गाम में। इज्जत सै। होंदी तो तू न्यू रांडियां ने लेके ना हांडदा गाड़ियां में। इज्जत छोड़ी तन्ने, हैं? है कोन्या। सुसरे आए गए खानदान के सो। बस ठीक सै, मेरी गलती, तू सही, बस चलना इनका बता। उसका तो पूरा चिट्ठा काढूंगी मैं, कौन सी बाबा हीरो ही रांड। आग ना काढ दे थोड़ी ही। राम राम बेबे। आगे भाई। ठीक सै। राम राम बाबू। हाँ, राम राम बेटी, बस, बस, जींदे रहो, जींदे रहो। वो बैग तो ठा लेता मेरा। के टूम धर रही सै उसमें इसी? लेते तो सही। कोई ना, ठा ले भाई। तो पैर री री उघाड़ी बैठी सै। बड़ जा भीतर, ना दिमाग खराब करे। खामखाई में लड़ना। जाके ना मेरा बैग लिया। इन्ने कह दे बाबू, बकवास नहीं करेगी। अरे भाई, पहले ना गर्मी बतेरी सै, ऊपर ते तम और ताते रहो सो। हाँ, ना, इब के हाथ करे है, इब जी तो बड़ी। हाँ, राम राम बेटी, आजा बेटी, हाँ बेटी, राम राम बेटी। पलट गई माँ तू, कोनी दल बदलू भाई, देखी तो तू, हाँ, रहण दे। पर तेरे लाडा दा दबड़ का री बीच ने, ना, इसका तो कोनी बोल पाटा थारा भी। भाई बीमार सै, न्यू देख ले। हाँ, बीमार सै, बीमार भी सै। वो बैग ना ठा लिया एक बार, जा, पाछा बोल लिए। बैग में, भगवान कसम, मेरा अड्डा पे किसी रे माटी करके आई है मेरी। ये भी जुलूस काढ दिया कि? और घुल के आई सै, समझाई, कौन बताओ है? कोई बात ना, चल। कोई बात ना। इन्हें फोन ठा लेने दे, किसका आ रहा, ठा ले। हेलो। ठीक सै, हाँ। किसका है? इसे का बाबू, काम सर भी आया हुआ है, तेरा फोन है, तन्ने सारी चीज जाननी हो। तो फिर बुझ जाता है कि कोनी बतानी मन्ने, बुझ जाए तो, और ना आगे तो कदे बताऊं, कर लेगा अपना मन की जो करनी है, सदा है अपना मन की कर दिया है, इब भी अपना मन की करने लग रहा है, कर लेगा। जाऊं मैं, 2 घंटा में आऊंगा, इसका ध्यान रखिए, ठीक सै ना? कि मैं तीन पाँच बिजली पड़ेगी इब। इस पर बिजली कोनी पड़े, या बिजली थारा ऊपर गिरेगी, उस चीज का ध्यान रखियो, न्यू कहूँ मैं। आई बात समझ में? आप सुलट लेगा, कि ना मंगा ली। हाँ, तो ना। आग घुले ना, हाँ। जी इसका हाथ पकड़ के ना बाबू का, और आगन कर दिया, कह दे ले, बात कर। भाई डट जा ना, उससे पहले तो म्हारे हाथ पर है ना, तू पाड़न हो रहा है। डट जा, यो तो डट जाएगा। हाँ। यो तो कित भाज के जा है, ये डट तू जाइए। ठीक सै। ठीक सै, तन्ने यो बैगां में जो हाथ दिया है ना, ये भी ना था ना, तू बचावेगा। अगली ना देख पायां कने हाथ करे है। या पायां कने पहले भी करया करती हाथ, पर की जुबान बिनु चल रहा है। तन्ने देखी कोन्या, म्हारे स्यामी छोरे तै किस तरियां बोलण लाग रही है तो या। छोरा कौन या ना बदलकारी इंच भर भी। अरे तो छोरा कौन सा घाट घाले था? क्यों पागल बना रहा है? ओहो। कड़ै बैठी सै गुमसुम जमाए। अच्छा, ना होता। लिकड़वा ले रुपये। मिल जाएगा नहीं मेरा काम। लिकड़वा तो ले आई, पर काम भी मेरे ख्याल में तेरा बन लिया। पर रुपये ना, तेरी डिटेल, तू कित रहवे, तू के करे, कदे सपने में भी ना सोची थी। अब तू इसा लिकड़ेगा। किसी बहकी बहकी बात करण लाग रही है तू, पागल हो ली के? क्या ही डिटेल है, के बेरा पट गया मेरे बारे में तन्ने? अरे तेरे तै किमे लको थोड़ी है। मेरे ते तो तेरा सब किमे लकोया। अरे बेशरम आदमी, तू न्यू ही शर्म कर लेता। तू तो ब्याह था है, तेरा तो घर परिवार भी है, लुगाई भी है, पर मैं, अरे मैं अपने सारे सपने मार के, अपने घर के भी तेरे कारण धोखे में राख के चल रही थी। सब किमे उजड़ेगा तो मेरा उजड़ेगा, तन्ने एक मिनट भी ना सोची। के बुरा करा था मैंने तेरा? रोण क्यों लाग रही सै? के बात हो गई? देख चालू देख, तन्ने मन्ने कितने साल हो गए गैल रहंदे, तन्ने दाऊं बेरा है। के है यो? कौन है छोरी? तेरी गाड़ी में है? अरे, किसने भेजे तेरे तुरे ये फोटो? तू मन्ने न्यू बता कौन है? कोई कोनी, मैं लिफ्ट मांगी थी इसने, मैं तो लिफ्ट दी थी मैंने, इससे बस इतना है और किमे ना है। ये फोटो मेरे धोरे इसका बॉयफ्रेंड ने भेजी है, ठीक है? अगली उसने चीट करने लाग रही है, तू मन्ने, और मन्ने नहीं, तू तो अपनी लुगाई ने चीट करे। के कह था मेरे ते तू? हैं? अक वा मन्ने छोड़ राखी है। तेरा मेरी जिंदगी में आण तै पहले तो मेरी जिंदगी तै वा जा रही है। आज क्यूकर आगी वा? उसने घरां छोड़ के तू मेरे धोरै आया है और तन्ने मेरे ती भनक भी ना होण दी। के ना करा मैंने तेरे खातर? अपना रुपया, अपनी फीलिंग, सब किमे, सब किमे तेरे ऊपर न्योछावर करा। तन्ने के दिया बदले में? जब वा बुरी थी तो आज क्यूकर ले आया तू उसने? बुरी तो काल तक तू उसने तलाक देने की कहवै था। बुरी तो ये भी है सालू। फिर तेरा हेज क्यूकर आ गया आज? मेरा हेज कोनी आया उसमें। ये तन्ने तेरी बात कह ली, मेरी बात सुनेगी? के सुणूं तेरी? आज तक तेरी ही तो सुणूं थी, जब मैं तो पागल बनती आई मैं। अरे मेरे घरां रिश्ते आवें, अर मैं ना हाँ ना करूं, मेरा बाबू परेशान। मन्ने बेरा है, तन्ने सफाई देने की जरूरत कोनी, मन्ने बेरा तू मन्ने कितना पसंद करे है, पर मजबूरी नाम की भी तो कोई चीज होया करे सालू। अच्छा, ऐसी कौन सी मजबूरी आई तेरी जिंदगी में जो तन्ने मेरे ते धोखा दिया, जो तन्ने भुलेखे में राखी मैं? बता ने। माँ बणन आली है, पेट में बालक सै उसके। अरे वो क्यूकर? वा तो एक साल तक घरां थी तेरे हिसाब ते। असली बात तो या है ना, वा घरां थी ना, थारा रिश्ता टूटण का कगार पे था। तन्ने मैं यूज करनी थी, मेरा पैसा बर्बाद करना था, तन्ने मैं खूब पागल बनाई। पर साची बात बताऊं ने, इतनी आत्मा दुखी है आज मेरी, भरोसा करा था मैंने तेरे पे, भुगतेगा तू। यार सालू, कम तै कम तू तो इसी बात ना करे। हाँ, मानूं मैं, देख, मैं इस चीज की झूठ बोली तेरे ते, पर मैं प्यार करूं तेरे ते, मेरे को कसम है। नाम मत ना लेवे। तेरे बरगा धोखेबाज गेल ना रिश्ता जोड़ के मन्ने गलती करी है, और उसका भुगतान मैं करण लाग रही हूँ। मैं तो संभल जांगी, पर मेरी बद्दुआ है, तू कदे नहीं संभलेगा। यार, किसी बात करे सालू, नू ना करे। मन्ने लगा तेरा दिमाग में थोड़ा डिस्टर्बेंस चल रही है, तेरे को गलतफहमी। चल, तू चल मेरे गैल। तेरा बालक गलतफहमी है, तेरी लुगाई गलतफहमी है, कि झूठा रिश्ता गलतफहमी है? गलतफहमी तो मैं पाल रही थी तेरे खातर, कि वो बंदा दुख में था। अरे वो अटैचमेंट इतनी बढ़ गई कि मैं ब्याह खातर तैयार होगी, पर मन्ने नू ना बेरा था। ब्याह करूंगा। दोबारा नाम मत ले दिए अपनी गंदी जबान ते मेरा। अर जा बसा ले अपना घर। मैं तो आज भी तन्ने बद्दुआ ना देके जा सकती, क्योंकि हमेशा मंदिर में मैंने नू मांग्या था, अक इसके जिंदगी में जो दुख तकलीफ है, वा दूर हो जा, खुशी लौटा। मन्ने ना बेरा था दुख तकलीफ मैं हूँ। मेरी बात तो सुन सालू, सालू। कमाल की बात है सविता, मतलब पिछले 2 साल में जो कहानी मेरे गैल हुई है, भगवान ना करो किसे गैल भी ऐसा काम होवे। देख, सालू तो के छोड़ के गई मन्ने, सालू के जांदी मेरी नौकरी छूट गई। ठीक है, रही सही, फेर यो बालक होया, यो देख, भगवान ने दिया ना दिया बराबर, दिखना उसने कदे सै ही नहीं, आंधा। जिंदगी समा बर्बाद होगी सविता। उस दिन सालू ने जो बद्दुआ दी थी ना मेरे, वो आज याद आवा। किते न किते गलत तो मन्ने करया था उसके। एक सहारा के चक्कर में उस बेचारी की जिंदगी खराब कर दी। और के करूँ, मेरे कुछ समझ में ना आंदा। सविता, सच्ची बताऊँ ना, तो सालू मन्ने आज मिल जा, तो मैं उसके पायां में ही पड़ सकूँ हूँ, नाक रगड़ सकूँ हूँ, हाथ जोड़ लूँगा, जो वा कहेगी ना, वा चीज़ कर लूँगा। बस उस तै नू ए कहूँगा मैं आखिरी बात भी, अब जो सालू तन्ने बद्दुआ मेरे तै दी थी ना, बस वा उल्टी ले ले। उसकी बद्दुआ तै देख, सारा घर बर्बाद हो गया। के है मेरे धोरै? कुछ भी कोनी। मैं गलियां में टांग भिड़ांदा हांडी जाऊँ। गुल्लू, हर जगह तो तू भी गलत ना था, किते ना किते तो मैं भी गलत हूँ। तेरी के गलती है पागल, तन्ने तो मेरे तै सारा ओढ़ दिया। ठीक सै, उस टाइम पर जो भी मेरे गैल हो रहा था, तेरे तो बस नुए थी, हाँ, यो माणस थोड़ा दुखी है, इसका थोड़ा सपोर्ट करना चाहिए। मैं तेरी कोई गलती ना मानता। मन्ने अगर तेरे ते सहारा भी दिया था ना, वो भी अपने लोभ में दिया था। तन्ने ना बेरा सारी बातां का। मतलब? संदीप ने भेजी थी मैं तेरे धोरे। संदीप? तेरे ते रपिये खसोटण ते ही। उसने मेरे ते या बात कही थी, अक तू गुल्लू गेला प्यार का नाटक करिए और उसके रपिये खसोटने हैं। और मैं संदीप ते बहुत प्यार करया करती, उसने मेरे ते ब्याह का लालच दिया था। तो उस टाइम पे मन्ने जो कुछ ठीक लाग्या वो ही करया, पर आज मेरे फील हो रही है वो सब बात। अच्छा सविता, मतलब साची बात बताऊं ना, तो जो भी कुछ मेरे गैल होया, उसका कारण तो इसका मतलब तू ही होई। या बात तो मेरे तै आज बता। और गलती तो चल मैं इब भी ना मानता तेरी। भगवान ने ना शायद परीक्षा लेने की सोची मेरी। अब देखां हाँ, यो सालू तै कितना प्यार करे है, कितनी मोहब्बत करे है, उस खातर मतलब कुछ कर सके कि नहीं कर सके है। उसने भेजी तू, और उस परीक्षा में हो गया मैं फेल। तो चिंता ना कर। तेरी गेल गलत होया तो गलत मेरी गेल भी तो होया है। मन्ने तो संदीप भी हासिल ना होया, उसने भी तो मैं छोड़ दी या बात कह के, अक तू इब गुल्लू ए गेल है तो गुल्लू ए गेल रह। एक बात बताऊं सविता, ये बड़े बड़े नू कहा करते ना, अक जिसा करोगे उसा भरोगे, जिसा बोओगे उसा काटोगे, वो गलत ना कहा करते। बस अपने बरगे जो आजकल के बालक सै ना, इनका समझण में फर्क हो रहा है, लेकिन जिस गैल बीत जा ना, बस वो ही समझ सके। तेरे भी समझ में आगी, अर मेरे भी समझ में आगी, लेकिन हाथ पल्ले कुछ ना है, कर कुछ ना सकते अब। बस हाथ पर हाथ धर के बैठ जाओ और रोई जाओ। बाकी या उम्मीद ना थी सविता मन्ने तेरे तै। मैं नू सोचा करता तू एक अच्छी लड़की है, जो एक दूसरे ने समझे है, इंसानियत का नाता जो है निभावे है, पर ना, इसा तो कुछ भी ना था। तन्ने सिर्फ अपना लोभ देख्या। पर संदीप का के है? ठीक है, संदीप दोस्त है वो मेरा। हाँ चल, तन्ने इतनी सब बात का बेरा तो इस बात का ही बेरा होगा, जो माणस अपना दोस्त का ही नहीं हो सक्या, वो किसी का हो सके है? या बात सोची तन्ने? गलती होगी मेरे ते। गलती ना हुई, जो काम मैं उस दिन करणा चाहूँ था ना, वो ये काम मेरा आज करण का जी कर रहा। मतलब? एक बार और मेरे गैल इसी घटना आ गई, मरण जाऊंगा, सालों ना रोक लिया। वो काम मन्ने देख आज करना पड़ेगा। धार लिया इसा जीवन तै। बहू सै, वा काम की नहीं, 24 घंटे खाओ पाड़ू, खाओ पाड़ू, खाओ पाड़ू। इसी जिंदगी का करना भी के है? एक मैं इतने दिन तो झेल गया, तो मेरी जगह कोई और होता, एक तो पहले फांसी खाई।